सरस्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः स्वाहा अमोघ्नाय विघ्नाय शत्रुघ्नाय अमितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः स्वाहा भक्तसामीकराभाय हरे विश्वकर्मणे नमस्तमो विघ्नाय रुचये लोकसाक्षिणे स्वाहा नाशयत्येष वैभूतं तमेव सृजतिप्रभो पायत्येष तमत्येष वर्षत्येष नमस्तिभिः स्वाहा येषु सुप्तेषु जागर्ते भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां स्वाहा देवासकृतमश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभो स्वाहा येन मामत्सु कृतेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसेदति राघव स्वाहा पूजयस्मै नमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिविधं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि स्वाहा अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जयिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्यो जगाम सहितागतं स्वाहा एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रेतात्मवान् स्वाहा आदित्यं प्रेक्षसत्येदं ब्रह्मसमवाप्तवान् विराजं यशशिर्भूत्वा धनुराधाय वीर्यवान् स्वाहा रावणं प्रेक्षरिष्टात्मा जयातं संवागमः सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वदेवः स्वाहा निरीक्षरामं मुदितमनः परमं प्रैष्यमाणः क्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्वरेति।